चल ना यार, बाबा तीन कहानी सुनाय ल कहिबो। त बाबा ह कहाँ मिलही? मंदिर में मिलही बाबा ह, पूजा पाठ। चलो ना, चलो। चलो। बाबा, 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 बाबा। बाबा। अरे का हो गे रे बाबू हो? हमन ला एक ठन कहानी सुना ना गा। ओहो, न बेरा देखो न कुबेरा देखो, झार कहानी सुना, कहानी सुना। एके ठन सुना दे न गा। ओहो, कतेक ला कहानी सुनहूं रे? का हो गे कका? अरे देख ना, लइका मन कहानी सुना कहिथे। अरे सुना दे ना, लइका मन कहाथे त का। तहूं ह ना। अरे कैसे करबे? सुना दे, लइका मन कहाथे कका। मतलब तोरो सुने के मन हे? अरे मोरो सुने के मन हे कका। ले चला फिर ता। चला। एक बात तो अच्छा है बेटा। हाँ कका। कि आजकल के लइका मन ए उमर म, हाँ। या तो खेलई से समय नहीं हे ओमन ला, नहीं तो फिर मोबाइल में समय नहीं हे। अरे आजकल के लइका मन ला टाइम ही नहीं मिले। टाइम ही नहीं मिले। हाँ। फिर ए लइका मन ला देख ले, मस्त कहानी सुने के कतका मन ला शौक लगत हवे। हाँ कका। नहीं तो आजकल बेटा कहाँ पाबे, कोन कहानी सुनइया? नहीं हे। नहीं हे, कोनो नहीं हे। बाबा, मोला मोर गुरुजी हे ना, हाँ, सियान मन ला ना एक ठक सवाल पूछबे किहे रहिसे। अच्छा, का सवाल किहे बेटा? जैसे, एक ठन कुआं हे। अच्छा, हाँ, एक ठन कुआं हे। अउ चार ठक कुआं हे। अच्छा, एक ठन कुआं के ओकर चारों कोत चार ठक कुआं हे। हाँ। हाँ, ओला भर देथे। एक ठन कुआं हा। हाँ। बीच वाला कुआं हा चारों कुआं ल भर देथे। हाँ, त वो चारों कुआं बीच ला काबर नहीं भरे? कैसे भरे? अच्छा, हाँ, बात तो तें अच्छा कहत हस बेटा। कैसे? तोर कहे के मतलब ये हवे कि जोन बीच के कुआं हवे, हाँ। वो कहूँ भरे हवे, त वो तीर तीर के पूरा भर देथे, हाँ। है नहीं? हाँ। अउ मान लो कहूँ बीच के सूखा हवे, हाँ। अउ तीर तीर के चारों भरे हवे, हाँ। त चारों मिला के बीच के कुआं नहीं भर सके। हाँ। वही बात हरे नहीं? हाँ। अच्छा, हाँ। चल बे, तहूँ स्कूल के बात ला बबा तीर कहिथस, पहली कहानी सुनबो अभी। हाँ, हाँ, सही बोला था। ठीक है, चलो, त कहानी सुनाओ। हाँ, हाँ, सुनाओ। हाँ, चल ठीक है। त सुन। हाँ, सुना कका। सुनत हो बेटा हो? हाँ। एक गांव में रमौतीन अउ मंगलू रहे। हाँ, बाबा। रमौतीन अउ मंगलू के बिहाव होए 10 साल हो गे रहे। हाँ। फेर ओकर कोनो लोग लइका नहीं रहे। हाँ कका। लइका पाए बर रमौतीन ह सप्ताह में 5 दिन, इहाँ तक 6 दिन घलो उपास रहे। फेर भगवान ह नहीं सुनत रहिस हवय। फेर बेटा हो, किथे कि भगवान घर देर हे, अंधेर नहीं हे। ओ दिन आइस, जे दिन रमौतीन के घर में दू ठन टूरा लइका आइस। हाँ कका, दू झन आइस? दू झन आइस। बहुत दिन बाद बेटा हो, रमौतीन घर दू झन लइका आइस। त बाबा मोला ए बता, ओ दू झन लइका में के मंगलू होइस हे या रमौतीन होइस हे? वाह रे, नान जात के, तोला अतका पता नहीं है रे, ओकरे पाक में किथों, लिख सुनाओ कहानी की के। अब मैं जात हूँ भाई। अरे रुक, रुक, रुक। बैठ चुपचाप था। कस रे बाबू? हाँ, हाँ, कका। ए लइका मन ला ते कैसे थोड़को समझावस नहीं? अब समझाहूँ लेन कका, अब लइका जात हे, कैसे करबे, भुला जाथे, बोल दिस। अरे जानबूझ के मोल खेलथे बबा हरे की के। हाँ, इसमें हो सकत हे कका। मैं जानत हूँ। हाँ। सब ला जानत हूँ मैं। त सुन बेटा हो, विधि के विधान ला कोन टार सकही? दू ठन लइका आइस, कुछ दिन बाद मंगलू ये दुनिया ला छोड़ के चल दिस। जब मंगलू ये दुनिया ला छोड़ के गिस, त रमौतीन हा लइका मन ला धीरे धीरे बढ़ावत, बढ़ावत, बढ़ावत गिस। कोनो कोनो मन किहिस रमौतीन ला, हाँ, हाँ, कका। कि देखो, तेहा केवटिन के जात हरस। हाँ। चना मुर्रा मस्त फोड़, अउ चना मुर्रा फोड़ के अपन जिनगी ल चला। हाँ, कका। किस्मत हा रमौतीन के साथ दिस। चना मुर्रा ला फोड़े, लइका मन ला दुनों काबा में धरे, अउ बजार जावे, हाट जावे। चना मुर्रा बेचत बेटा। हाँ काका। रमौतीन हा 12 एकड़ जमीन ले डरिस। 12 एकड़? 12 एकड़ जमीन ले डरिस। चना मुर्रा बेच के? चना मुर्रा बेच के बेटा, 12 एकड़ जमीन ले डरिस। लइका मन ला मस्त पढ़ाइस, पढ़ा के बढ़ाइस। लेकिन का मतलब होइस बेटा? रमौतीन बिचारी हा ना घाम देखिस, ना प्यास देखिस, लइका मन ला पाले बर इहाँ के बजार गिस, उहाँ के बजार गिस, अउ आखिरी समय में ओकर गति का होइस, मैं ओला कुछु नहीं बता सकूं। ले न बता न काका। काला बताहूं बेटा, जब ओकर बात ला सुनथों ना, अउ गुनथों, त आत्मा रो डरथे, ए आत्मा रो डरथे। अउ सुनत हस बेटा? हाँ। जोन तोर गुरुजी प्रश्न करे हवे ना, हाँ, हाँ। कि बीच के कुआं हा अपन आइड साइड के चारों कुआं ल भर देथे, हाँ बाबा। लेकिन आइड साइड के चारों कुआं मिला के बीच के कुआं नहीं भरे कहिके। एक कहानी ल कहूं, ते ध्यान लगा के सुनबे ना, तो प्रश्न के उत्तर मिल जाही बेटा। आ, मैं तुमन ला एक कहानी ला सुनावत हूँ। अरे जा तो, काजी बर बोरोर बोरोर करत हो, देख के आबे हो। अई, मैं हा बहारत हंव त तोला नइ दिखत हो, तहूं हा बड़े बहू हर, जा बुला के लान ले तैं हा। देरानी या देरानी टाइप के रहा, मैं जेठानी हो, जेठानी कस हंव। देरानी रहा चाहे जेठानी रहा, बराबर तो होथे ना एके। ए, ये का होगे तुमन ला भाई? रात दिन तुम्हर कान झट चिरकैया के मारे साले परेशान हो जाथों। का होगे भौजी? देख ना बाबू, ये दे डहरा। अब बताबे त कोनो डहर, चल बता भाई, काबर कान जात हो? देख ना बाबू, ये दे। मोहल्ला घलो सुनथे। प्याज ला सब्जी बर काटत हंव त एक कन देख दे, अइसे के हमें ला, हमर सास चिल्लावत हे त का होगे बा? काबर चिल्लाथे जबरन? बुता नइ कर सकस, एक ठन तियारथे तेला। का हो जे एक कन तिही देख लेबे त छोटे होके। ऊ हत करते हवे, बिचारी बइठे हवे। त महू ह बइठे नइ हंव, बहारत रहे हंव, या ऊ ह प्याज काटत हे, त मैं कइसे करहूं ले बता? दिमाग खराब होगे, काला बताबे। एक झन दाई, एकरो मारे परेशान, अउ ओखर मारे परेशान, तुहर मारे अउ परेशान भाई। आय, दाई दिमाग खराब करके रख देथे। जब देखबे हमेशा वो सियान होगे, समझदारी चाहिए आय, त समझदारी चीज के नाम नहीं हे, वो का का करत रहिथे। सियान होगे फेर अक्कल के न बूत के, दिमाग खराब करके रख देथे यहू हा। परेशान हो गेंव, काला बताबे गा। का होगे भाई? का होगे भाई, देख ना का दिमाग खराब होगे। दाई कुछु दे कहिबे ते मन ह नी दे, दाई के मारे घलो परेशान, इखर मारे घलो परेशान। मैं थर्रा गेंव इखर रात दिन झगड़ा के नाम से गा। मैं जब घर में आथों नी, रात दिन कटर पिटिर, दाई ल देख, त बहू ल देख, त घर के बाई ल देख, भाई ल देख। भगवान एला कब उठाए, कब ऊपर लेगे, तभे ये सुख शांति मिले कहिके महूं सोचथों भाई। सुन भाई। हाँ भाई। तेकर ले अइसे करथन, एक महीना ते खाए ल देबे, एक महीना मैं खाए ल देहूं। ले न बन जाही भाई, कहीं नहीं होएगा। हैं? हाँ, तब बन जाही। हमर दाई के कुछ एक आध कन जुक्ति बनही अउ शांति से खाही। हाँ, हाँ, ये बात 16 आना बोले भाई। है नहीं भाई? हाँ, हाँ, हाँ। ओकर ले एक भाखा यहू मन ला पूछ ले ना भाई। हाँ, काबर यहू मन एकदम झगड़ा लड़ाई होथे ना। त? एकर सेती एक आध महीना रख लेबो त हर हर कट कट ले बाहिर रहिबो गा। ले पूछ बहू ला। हाँ, हाँ। सीता, अइसे का सुनत हस नहीं? बड़े भाई हा हमर। मैं का जानहूँ, तू मन जानहू। हाँ, तो नहीं तो बात में मंजूरी हत ते नहीं हत रे भैया, फिर बाद में झगड़ा लड़ाई वाले बात मत रहे। अभी से ही फरी फरा बात हे, सबो झन हवन घर परिवार के। ते ह फुट रे भाई, मैं ह ना मोर बाई ला पूछबे नहीं करों। आज तक के मोर बाई ह ये बात ला मोर काटेच नहीं हे, मैं पूछबे नहीं करों। काय कहे जी? काला काटे नहीं कि किधर तोर बात ला बता एक बेर मोला। मोर बात ला त कहे हो। हम हा तोर अतका बेर ले बइठे बइठे जतका गोठियात हस सबो सुनत हंव मैं। अतेक में सती सवित्री नो हंव, जे मोरे भर गरज परे, 6 महीना ले ओला पोसे हंव, पाले हंव, अउ ते सुबे जुवार रहिथस, सो के उठथस अउ गोल्लर कस निकल जाथस। जतका सेवा करेन हम करेन, अब ए करही 6 महीना ले हम एको कन नी करन। आगी लगा तोर दाई, आगी लगास तैं। तो करना हे त कर। का होइस ओ महतारी ए, हैं? अउ ओकरे परसादे तहूं हस, ओकरे परसादे महूं आए हों। 6 महीना कथस सेवा करे, जियत भर सेवा करबो, कइसे करबे, मान जा। अउ गजब करेन ओ हमू ह सेवा, महतारी चत कइसे हम एके झन ओला पोस के पार ल नी लगावन, बांटा ले एक बेर तो नी होही तोर भाई ह, इही पोसही, इही मन, हम पोस के देखा दे 6 महीना। अब हम छियन नहीं, तोर दाई रहे, ददा रहे। अई कइसे पोसबे, कइसे पोसबे किथस ओ? हमन हा शहर में रहे हवन, पैसा ल भेजवावत रहे हन, सबो किसानी के पैसा ल खात रहे, तभो तोर जुगती नहीं बने हे। काय जुगती नहीं बने हे, जुगती नहीं बने हे किथस रे? काय जुगती? शहर में जाके मट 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 सबो पैसा तुमन धरे हो, हमन किसानी कर करके ना लान लान के, लान लान के देवत रहे, तेकर दिन ला भुला गे। चल, दाई मेर जाबो। चल भाई। दाई, कइसे नहीं बोलस ओ? बेटा? कइसे करथस, कइसे लगत ओ? अब कइसे लगही रे, सियानापना में गोड़ हाथ पिरावत हवय। काली जुवार के दवाई लाबे कहिके लइका मन ला कहे रहेंव, बहू मन ला कहे रहेंव, फेर कोन जान अभी ले मोर बर दवाई आबे नइ करे हे बेटा। हमन एकरे से दूनों भाई आए हन दाई, 6 महीना एला तोला खाए ल दिही अउ 6 महीना ते मोर जगह रहिबे, बांटा करे हन। बने करे रे, बने करे। आज तुमन अपन दाई ला बांट लेव। दू झन लइका रहिके घलो मोला एक झन ला बने खाए बर नइ दे सकेव, लेकिन हमर बात ला तुमन ला काला बताबो। जब तुमन नान नान रहो बेटा, त हमन ह डोकरी डोकरा दूनों कोई तुमन ला पोसन। एक झन रहिके घलो हमन तुमन ला दू झन ला पोसे हन, फेर तुमन दू झन रहिके हमला एक झन ला नइ पोस सके रहे। वाह रे लइका हो, वाह रे लइका हो। ओहो, ये डोकरी मेर आए तहन खाली अइसनेच भाषण गा, खाली दिमाग खराब हो जाथे। इति तिति बात एखर मेर जादा आथे भाई। पूरा लेक्चर मारत हे भाई ये ह। हाँ, एला कुछ नहीं करत। एक आध कौर देवार भैया, खाना पीना चुपचाप खाही पी अउ सूतही। चल, घर डहर जाबो, भात ल भेजवाबो। दाई जात हन, पाँव परत हवं। जा बेटा। पाँव परत हवं दाई। खुशी रहा बेटा, खुशी रहा। खाना भेजात हवं। भेजा दे बेटा। हाँ, हाँ, हाँ। खा के सूतबे चुपचाप। हाँ, हाँ। बड़बड़ बड़बड़ मत करबे रात भर। हाँ, हाँ। हाँ, ले आराम कर, आराम कर। चल भाई। वाह रे लइका हो, दू झन लइका होके घलो एक झन महतारी ल नइ पोस सकत हो। 6-6 महीना बांटा कर डरे हो, लेकिन धन हे वो महतारी मन हा, ओ ददा मन हा, जेन मन हा एक झन महतारी अउ एक झन बाप घलो कहूँ 10 ठन लइका रहिथे, 10 ठन लइका ल पोस देथे। लेकिन आजकल के लइका मन हा 10 ठन मिला के घलो एक झन महतारी नइ पोस सके। हे भगवान, अइसन दिन देखाए के पहिली मोला काबर नइ उठाए लेस भगवान? हे भगवान। ए डोकरी पतरी, मैं भात ला लानत हंव। हे भगवान, देखे, आज मोला कोन दिन देखे बर पड़त हवय। मोर रहे बर एक ठन कुंदरा बना दे हवय, अपन मन पक्की घर में हवय, अउ खाए बर मोला पतरी म देवत हवय। मोर बर न तो चंदाही हे, न बटकी हवय, लेकिन तभो ल मैं महतारी हरंव, मैं महतारी हरंव, मैं बददुआ नइ देवंव। मोर कोत ले आशीर्वाद हे बेटा हो, बेटी हो, तुमन दूधे नहाव, दूधे चो बेटा हो, काबर मैं महतारी हरंव। महतारी ह अपन लइका ल कभू बददुआ नइ देवय। ठीक करत हो। भगवान से मैं ही प्रार्थना करहूं कि जइसना तुमन मोर ऊपर करत हो, ओ दिन तुमन ला देखे बर मत मिले बेटा हो। ये पतरी कहाँ लेगत हस बेटा? बाबू, ये पतरी सकेलत हंव। ये पतरी काबर सकेलत हस बेटा? सुन ना बाबू। काला बताबे ते पतरी ले टूरा धर ले हवे, नानचुन हर भाई। ले बता रे बाबू, का ये पतरी काबर सकेलत हस? सुन ना बाबू, ए पतरी मैं ए पाय के सकेलत हंव बाबू, काबर कि आज मोर डोकरी दाई ह सियान हो गे हवय, अउ थारी म भात देबो त थारी फूट जही। अइसे कि तुमन ह डोकरी दाई ला पतरी म भात ला देथव, त कल जुवार जाके तहू मन डोकरा होहू, डोकरी होहू, अउ तब ओ दरी मैं ह ए पतरी ल कहाँ खोजहूँ दादा? ए कारण से बाबूजी, ए पतरी ल मैं ह सकेल के रखत हंव, ताकि तुमन जब डोकरी होवव, डोकरा होवव, त इही पतरी म मैं तुमन ला भात ला दे सकंव। हाँ, का होगे भैया? देख भाई, आज हमर लइका ह हमर आँखी ल खोल दिस। ये पतरी ल देखेंव ततका बेर के मोर आँखी डहर ले आंसू निकलत हे भाई। सही बात हे भैया, मोला बहुत दुख लगिस बड़े भाई। देख भाई, वो लइका ह जतका पहित के पतरी मोला दिखाय, ततका पहित के मोर आँखी डहर ले आंसू निकलत हे। सही कहे जी, हमू मन पीछू म देरानी जेठानी खड़े हन। पतरी ल देखेन त तुंहर आंसू म का हमरो मन के आंसू निकल गे। हमरो सास होथे महतारी के बतोरे, हमू मन ह तुंहर सन में शामिल रहेन, तहू मन हमर सन में शामिल रहेव। जइसने पान तइसने ओला खाए देवन, अदर कचर पतरी म देवन, हमन थारी म खावन, हमन ह पक्की घर में सुतन, ओकर बर कहाँ सोवन। आज ओला हमन ह उसने करत हन, कल चल के हमू मन सियान होबो। कइसे देवर बाबू? सही बात कहत हस भौजी, सही बात कहत हस भैया। ये गलती ल हमन नइ करना। आज देखत हस हमर लइका ह, जेन गलती ल हमन करेन, हमर सास बर जेन गलती ल हमन करत रहेन, तेने ल हमर लइका देख के आज वो पतरी ल धर के वो सकेलत हे, ताकि काली जुवार हमरो माँ बाप सियान होही, त हमरो माँ बाप ला देबो कहिके। ओकर अक्कल ला देख लइका के, त अभी भी कहीं नहीं बिगड़े हे जी। शांत से मस्त प्रेम से हमर सास ला रखबो, चारों तीरथ धाम घुमाबो, हमन गलती करे हन तेकर प्रायश्चित करबो, अउ जेन खाए के ओकर मन रही, एक झन हमर सास हे, सब्बो जुर मिल के पोसबो पालबो, अउ पार ला लगाबो, यही सोचत हंव जी मैं। सही बात ल बतात हस वो। देख भाई, सरवन ह अपन दाई ददा ला चारों धाम घुमाइस ना, वही प्रकार से हमर एक झन दाई हे, त हमन ह चारों धाम घुमाबो अउ मस्त ओला ला के घर में रखबो, तहन ओके पहित हमर मन के प्रायश्चित होही भाई, अउ हमर दाई ह आशीर्वाद देही। हाँ, बिल्कुल, आनंद मंगल के साथ में रीना भैया, हमर दाई जइसने कि तइसने चारों धाम घुमाबो ओला गा। सही बात। अउ यहू मन आज से मिलजुल के मस्त रहिना हे, झगड़ा लड़ाई नी करना हे बड़े भैया। चलो जी, हमर सास तिरन जाके पाँव पल्लगी करके क्षमा मांग लेबो अउ आशीर्वाद ले लेबो। चलो। चलो। चलो, तहूँ पाँव परबे वो। अब्बड़ झगड़ा लड़ाई करे हव भैया, मत करहू अइसन।